मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित होथिन। कल शाम में जे है अथमलगोला प्रखंड के दौलतपुर गांव में एक युवक के कुछ असामाजिक तत्व जो है बुरी तरह से पीट दिलके है, जेकरा वजह से वो बच्चा जिंदगी और मौत से जूझ रहे है। ओकर सर में बहुत गहरा चोट अले है, जेकरा वजह से वो अभी अस्पताल में भर्ती है। यह जे है घटना आपसी विवाद के घटना बतावल जा रहा है, लेकिन ई जे युवक के मारल गेले है उ विवाद में कहीं से भी शामिल न आले। वास्तव में ई विवाद जे है अशोक सिंह और दिलीप सिंह के बीच हले, जेकरा में छेड़खानी के मामला जे है अशोक सिंह के तरफ से दिलीप सिंह के बच्चा पर लगावल गेले हल और उ दोनों में झगड़ा हो रहा हल। यही झगड़ा की लड़का जो है अपन दरवाजा पर से देख रहे हल, तभी जो है अशोक सिंह के तरफ से कुछ लोग आके ई बच्चा के घर से खींच के मार के और एकरा पर ही उल्टा इल्जाम लगा दिलकै कि ई छेड़खानी करके हल। लेकिन वास्तव में ऐसा कुछ पता न चले। वहाँ पर जो लोग हलथिन, जे प्रत्यक्षदर्शी थे, उनका सबके कहना है कि ई बच्चा उमें शामिल न हले, लेकिन पता न काहे ई बच्चा के मारा गेलै। पहले के भी कोई आपसी विवाद न बतावल जा रहा है, लेकिन बच्चा के बुरी तरह से पीटल गेलै है, जेकर वजह से ओकर जे है सर में बहुत गहरा चोट अले है। अभी सीटी स्कैन करवावेला डॉक्टर साहब बताए हैं, तो अब डॉक्टर साहब के बाद जे बतावल गेलै ओकर बाद जे रिपोर्ट अतै ओ हिसाब से ही पता चलते कि बच्चा के स्थिति की है। ऐसे हमरा दूसरा पक्ष से कोई बात न हो पहले, लेकिन लड़का के पिता से हमरा बात होले है जे अपने देखतथिन और बच्चा जे घायल है तो अपने वीडियो में देख ही रहलथिन है, और जे बच्चा के पिता से जे हम बात कर लिए है वो भी सुनथिन कि उनका की कहे के है। की नाम है अपने के? दिनेश्वर राय। तो ई झगड़ा झंझट कैसे होले हल? झंझट झंझट होलन हल, राजपूतान के लड़का हले आ एगो अशोक सिंह नाम हले आ एगो दिलीप सिंह के बेटा से होले हल। आ हमरा बच्चा जे है दुहारी पर सुतल हले आ सुत के उठले तो देखे ला हल्ला उल्ला गेलै आ उहे में आके 10-20 लड़का आ ओकरा मारना चालू आ कोई मतलब हमरा सबके नहीं हले। तो पहले से कोई विवाद हले तोरा सबसे के ओकरा से? ये कुछ नहीं हले। एक भाई ओकर अशोक सिंह के बेटा बेटी जे है ना आ अथी जे कल्याण दिलीप सिंह के, तो ओकरे साथ दौगा धूपा है सब लड़का। हमर बच्चा तो हले थी आ तो उहे मतलब कुछ बात है तो अपने दुनिया में पहले लड़ले हल दिलीप सिंह के बेटा आ ओकर बाद में अशोक सिंह के बेटा आ बेटी लड़ाई केलकन हल जी। आ ओकर बाद में लड़ाई जब कर लेलकै तो उ देखावे गेल हॉस्पिटल आ ओते पर ही हमरा घर अखन जी। तऽ घर अखन तो बचवा हमर हले घर में, तो हम सब औरत बानी माना करके घर में रह, लेकिन बच्चा हले तो देखे उ भीड़वा चल अयलै तो बचवा सब कहबो केलकै कि जे एन्ने गेलो दौगा सब, तऽ अपना ओनही गेलै दौग के कुछ लड़का आ कुछ आब अयलै ओन्ने से, तऽ ओहो गेलै आ फेर घूम के अयलै आ फेर के दौड़बारे अयलै ने हमरा औरत पत्नी रहथिन एगो हमरा भौजाइ आ उहे तीर के झटका से तीर देलकै आ मारना चालू, माथा मारे लगलै लड़कन के आ ओकर बादमे नाक तोड़ देलकै। यहाँ पर लोहा के जे अथी पहिने रहल पंजा ओकरा से मारलकै, लाठी पहिना औजार सब रखले रहलै ओकरा सब फाड़ देलकै, माथा बेहोश हो गेलन पूरा एकदम। जी, तब पहले से कुछ और विवाद हलन अपने के? कोई विवाद न हलन? हमरा से कोई विवाद नहीं, गोवा टोली से ना ओता बेरी कोई विवाद नहीं हलन, कुछ नहीं, कोई जानकारी नहीं। तो जानकारी रहतन तो 10 बाप रहतियत ना। अगला दिन शादी ब्याह होले हल तो शादी में लड़कन जगरना से सुतल हले घर में और लड़का मेडिकल में सब चीज में चुनाल है आर्मी में। अच्छा। आर्मी वाला अपने के लड़का? हाँ, आर्मी में भी मेडिकल भी होल है, दौड़ में भी आल है, खाली ओकरा परीक्षा हलन बाकी। अच्छा। आ उहे बिना कसूर के मतलब मार के गिरा दे। ठीक हन। तो बेटा जे एगो है ना, एगो जेल में राथी पकड़ाल है। अच्छा, कौन कांड में पकड़ाल है? मरल के जे है में। अच्छा। हाँ, ए, बचवा के। ए, मारे पीट वाला में? हाँ। अच्छा, ठीक है। तो तोरा तोरा तरफ से केस हो गेले है? हाँ, केस कर गेलन है। उधर से भी काउंटर केस भी होले है? हाँ। काउंटर केस है उधर से कल के केस? उतना जानकारी नहीं अखन हमरा, लेकिन ओ कैल के हल ना तो जे जे पहले मरल के हल ना तो ओकरा पर नाम देलके हल, लेकिन फिर जब हमर बचवा के मारपीट केलकै तब फिर रंजन सिंह जे है जाके देवल के हल नाम, तो हमहूँ सब भी नाम सबके देवल गेलै हल। ओ कहलखिन पर कोई कुछ आदमी के जे नहीं नाम देबहो तो कहलखिन तोर बेटा नाजायज नहीं केलकौ तो तू काहे नहीं केस केलही, तो इसे हम फिर नाम उस सबके भी देलियन। जे जे मरल छै जिनके नाम देल गेलियै ने, फालतूके नहि देलियै ने। जैसन कि अपने देखलथिन कि उनका पिता के कहना है कि बच्चा बहुत ही शांत स्वभाव के है, कोई से उलझा उलझा ना है, लेकिन फिर भी हमरा दूसरा पक्ष के कोई दूसरा पक्ष से कोई बात न होले हल, इसलिए हम पूरी तरह से कुछ कह ना सकले। लेकिन ई फिर भी एक गंभीर मामला है। इस तरह से कोई के घर से खींच के मारना या जो विवाद में ना शामिल है ओकरा मारना बड़ा ही दुखद घटना है। ये आपसी जो है मतभेद के बढ़ावा है। इसलिए दोनों पक्ष के लोग से हमरा अपील होते कि वो लोग झगड़ा झंझट न करथिन और शांति बना के रहथिन, ताकि समाज में शांति कायम रहे। और भी आसपास के इसी इसने समाचार सुनेला मगधी बेला के लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन और बेल आइकन के दबा देथिन, ताकि जब भी हम वीडियो अपलोड करिए अपने सबके मिल जाए। धन्यवाद।